सांस है जब तक ना रुकेंगे कदम, चल पड़े हैं तो मंजिल को पा जाएंगे। जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता जाएंगे। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन। वो जवानी जो खून को जलाती नहीं, वो वतन के लिए रंग लाती नहीं। दाग लेकर गुलामी का क्यों हम जिए, क्यों हम जिए। গাইজ দেখান ক্যামেরাম্যানের মধ্যে দেখান ওগুর পিঠে কইবা তুমি তো খালি বস্তা দেখান ইট ইট 10 খান ভরা আনস না দেখান। আর এখন দেখান লেগ কিলো হয়েছে মাছে। আপনার এই ভিডিওটা দেখে কিলো হইলো কমেন্টের মধ্যে জানাইবা আর লাইক